बेटी, निकल, बेटी, ए बेटी, हम कित जावां? निकलो मेरे बाहर, दोबारा आ ना जियो। उठ ले जा। भागवान, उस दिन मैं के कहूं तन्ने, तैं मेरी एक बात कोन मानी। मैं कोन कुते दाल में काला। के बेरा था कि न्यू बदल जाएगी। अरे भागवान, इस करी कोई। कित जाओगे स्याणा? किते चाल, कित चलांगा भागवान? सरकार ने घणी सुविधा कर राखी से, बुड्ढा आश्रम बना राख्या से। ये सरकार ने सुविधा कर राखी है, जे औलाद ने समझा दे। बुढ़िया खातर वृद्धाश्रम बना राखे हैं, वो औलाद खातर बना दे ना, इसा कोई नियम अक माँ बाप ने घर ते ना काढे। डाट दे रे भाई, डाट दे। डाट दे भाई। ए बाबा श्याम जी, भाड़ा दे दिया ना? हाँ, दे दिया भाड़ा तो। ठीक से। ठीक से भाई। ठीक से रे भाई। बाबू। मूंगफली ले लेंदा, बहू छोरा खातर है। प्रसाद रही। हाँ, उन खातर तो प्रसाद ले लेगा। मैं न्यू कहा, मन्ने श्याम जी का एक लॉकेट दुआ दे, देख ले। तन्ने कद नाट्यो भागवान, तू तो गुस्सा हो रही, आड़ै आगी तो सारी चीज याद आ जाए, रास्ता में किमें याद नहीं आवे। ये काम भी मेरी चूड़ियां में डांगरा ढाओगा। ना, ऐसा काम कोनी हो। बाकी दर्शन बढ़िया होगे। श्याम बाबा पे दर्शन के, मेरा तो जी उरे रहण करा था। वो प्रिंस भी कोनी दिखदा, किन जा रहा है? वो खेलण जा रहा है बालकां में। ले दे दे यो झोला, दे दूंगा बालकां ने। स्कूलां की छुट्टी हो रही, सही में, लड़ रही। सही कह रहा। सुनीता ए, ए सुनीता ओ। जय श्री श्याम बेटी। जय श्री श्याम। पर एक बात बताओ, आज के जरूरत थी तमने आण की? उड़े बस जांदे। ए बेटी, तन्ने न्यू बेरा, आए महीना हम जावां हां खाटू श्याम, अर अगले दिन आवां हां। तो माँ, उड़े खाटू श्याम में इसा के धरया है? ले तम झोला ठा के चल दे हो, घर के काम कोना दिखते के? तमने अच्छा भला न्यू बेरा है, अक मैं भी ड्यूटी पे जाऊँ और वो भी काम पे जावे है, तो घर में बालक भी होया करे संभालण ने। फिर बेटी, हमने न्यू सोचा, बालकां की छुट्टी पड़ रही है। तम तो घणी सोचण लागे ना आजकल, क्योंकि बुढ़ापा में ना दिमाग कितना ही काम ए बेटी, थारी गलती कोन्या। हमने किमें कह ली, श्याम बाबा बारे में कुछ ना कह बेटी सा। तो बाबू, मैं के श्याम बाबा ने कहूँ? श्याम बाबा नू ना कहता कि तम तीसरे दिन आए रहो, उड़े बैठ जाओ। वो बुलावे से जिदे जावां बेटी हम, घर में सुख शांति रहे। थमने घणा बुलावा के थारी घणी जरूरत है उड़े। ए बेटी, रोला ना कर, ले या प्रसाद से, अर तेरे बाबू की धोती कुर्ता से वे। अच्छा, इब ये मैले लत्ते भी मैं धो दूं के? और एक बात बता, इसे में तो मैले लत्ते घाल लिए, और इसे में तम श्याम जी की प्रसाद ले रहे हो। क्या क्या श्याम भगत हो थम, क्यों बदनाम करते हांडो हो? मैं तो इनका आग लगा सकूं, पर धोऊं कोन्या। बेटी, प्रसाद तो उस डब्बा में पैकिंग से, और फिर मैल के लत्ते प्रसाद एक के जगह ल्यावां, न्यू बता, न्यारे न्यारे झोले कुकर ठावां। श्याम बाबा का प्रसाद खातर नू ना करे। मैं तो किमे ना कहूँ, मैं किमे एक बात कह दूँ तो थारा बात चुभ जा, तो थम दो बात सुन सको हो ना, तो दो काम कर भी सको हो। अपने लत्ता ना खुद धो दियो, और मेरे ताई ना कह नहीं देगी, काम की बता दी है। आए बोड़िया। इतनी देश में धक्के खाया हो तो थारे हाड गोडे कोना दुखा, इस घर में बड़ते थारे हाड गोडे दुखने शुरू हो जा हैं। आए बेटी, श्याम बाबा की प्रसाद थी, नू तो नहीं बगा गिन मारया करे। सब श्याम बाबा भली करेगा। और भागवान, मेरी बात मानो तो एक काम करा, अगली ग्यारस ने बहू ने छेती ले चला। या जा तो कोनी, ड्यूटी ना छोड़ के। सब श्याम बाबा भली करेगा। देखी जागी स्याणा, मैं तो इसी राजी हो के आई थी कि बाबा के दर्शन इब कहाँ तक खुले हो गए। और भागवान, घरी बड़दी कलेश हो जा से। अरे माँ, के गुरफुर लगा रहे हो? के लगा रहे हम गुरफुर? अपने घर का तो आप खोरिया खोरिया ना लग गया भाई। कम ते कम जाओ थे खाटू श्याम तो घर ने खर्चा तो टेक जांदे रे, 1 रुपया ना टेक के गए, सारे ले गए थम। हाँ भाई, खर्चन के करो, और दुकान पर उधार न सौदा हो, सामान लेना उत लिया और तुम पैसा दे लीजिए उस पर, उस पर लिया और गेल्या तो बाबू मेरे यार दोस्त आ रहे थे और मेरी बेइज्जती होगी। वो दुकानदार है, वो उधार में दे सामान, हर भी ना। हम तो म्हारी पिलसण ले गए थे बस। सारी पिलसण में उस श्याम बाबा के चढ़ाए था मैं, म्हारे के ठिम गुट्ठा दे के चले जाया करो, जामण की के जरूरत थी? आई महीने उस श्याम बाबा के जाए बैठे रहेंगे। हाँ बेटा करण, पिलसण में थारा के नोरा से भाई, वो तो गवर्नमेंट दे से मन्ने बिना दिने, और हम खर्च करे तो घर तक कोन लगावां हम, दो टाइम रोटी खावां सां, और तुम्हारा कोई खर्चा कोनी। कोई बात नहीं बेटा, इबका बारस ना हम जावां कोनी, इबका पिलसण दे देंगे। ना, चालांगा भागवान, क्यों कोन जावां के कही, क्यों कोन चालां भागवान, इबका चालांगा। अर इब तो आपां रींगस मोड़ तै श्याम बाबा पैदल चालांगा। छोरा डाटण लाग रहा है। छोरे की चालै के, अपनी जमा ए कोनी चालै। जाओ, अर क्यों, उड़ै तै क्यों जाओ थम रींगस तै? भैणी तै पैदल जाओ बाबू। अरे गोड्डे नहीं, एक तुड़वा लो जा जाके, ताकि छोरे का नाम बदनाम हो जा। न्यू कहते कि सेवा ना करते। देख रे, श्याम बाबा नाम लेंदी छोरा तेल बरगा छिड़का लाग गया। हमने या पिलसण सारी श्याम बाबा के टेक है, वो सारी उस्से का नाम की ल्यो हो या बालकां के नाम की लेंदे कोनी, म्हारी कोई थम टेंशन कोनी। बेटा, बुढ़ापा में म्हारी सेवा ना करो तो तेरी औलाद तेरी भी कोनी करे, या सोच लिए। करण। हम थारे नाल कोनी करां बाबू। मन्ने न्यू बता, तेरे बाबू ने के रख रखा है? ब्याह दिया, थ्या दिया, बालकां हो गया तू। रखण ने के ना रख रखा माँ, वा जमीन सारी अपने धर रहा है। वा जमीन और नाम करवा दियो, अच्छा बिजनेस छिड़वा दियो, सारा पैसा लगवा दिया। तो रुपया के माँ, मेरा दादा कोनी दे के गया मेरे बाबू तै? हम तो कोनी तरवाई भाई, मेरे पास उतरी थी यार, तू पहली तरवा ले। हमने दो रोटी ना दी, तू श्याम बाबा कोनी जाण दे। कोनी रहा माँ, बेटा। 70 लफड़े फिरे हैं। तेरा काम चलवा दिया तीन बारी, इब ना चाले तो इब के? म्हारे बस की बात कोनी, श्याम बाबा को नाम लियो, सब काम चाल जाओ। और एक बात और सुना बेटा करणे, ये ढोंग मन्ने कोनी आवे। तन्ने कोनी आवे तो जमीन तो तेरा बाबू तेरे नाम कोनी करावे, तेरी माँ हम अनाथ आश्रम में रहण लग जावां, बूढ़ा आश्रम में रहण लग जावां, और के करां? सही है, हाँ, और वो जमीन भी उनने के नाम करवा दी, इसी गोली देंगे वे। म्हारा मरे पछा पे हो जाएगी, इसी गोली देंगे, तेरे नाम हो जाएंगे। ठीक सै, हमने तो ये फंडा हमारे इन्ने में रहियो थम। थम पड़ोसी तै भी सीख लियो कमे, और देख ले ताई और। अरे, इतनो तो बंदा तन्ने शर्म जमा ए कोनी आवे, पड़ोसी सुणेगा, बाबू बेटो लड़न लाग रहा सै। बाबू, ठीक सै, अपने लक्षण देख लो थम, हाँ, फिर बात करियो। बाबू का लक्षण खराब सै भाई, तेरा सही सै। बाबू का तू कोनी जामे, बाबू तेरा जामे सै। बस। ठीक सै माँ, मेरा आगे नहीं हाथ जोड़ के फंड ना करो, चला जाऊंगा मैं। देख, देख, न्यू कहा करे, घर का उल्टा लागे नहीं, इस तरह लागे रे भगवान। तन्ने बसाणो कोनी करे, आप ही अपनी सुथरी टाइम पास कर दी। ना सुना, किते न किते म्हारी गलती है। जमीन करवाई ना बुढ़ड़ी ने, जिब भाई छोरा का नाम करवा दे, अपन के करना है? भागवान, सारी रीति रिवाज के हिसाब से चालनो पड़े सै। कने तरवा राखी सै के, तू बता दिया नहीं, किसी जमीन आपी छाती पे ले जावांगा। मेरे पास सै ने इसे का होगी जमीन, अपना तो एक केस है। बेईमाना तो कोई मरदा। हाँ, ठीक सै, या जमीन और इसका तरवा द्यांगा, इसने या बेच की खुडिया गुलछर्रा उड़ाणा सै। क्यों, या धरती और बिकवाओ सै। कोई बात ना, मैं देख लूं किमे देख ले किमे टूक पाणी। अरे ये लत्ते धो दिए। हाँ, धो दिए लत्ता। देख के सो मारे। हे बाबा श्याम जी महाराज। हे मेरे श्याम बाबा। अरे, क्या लाग रही है? किमे ना, मशीन लगाऊंगी, कपड़े धोऊंगी मैं। धोए ने राखे थे, दो चार जोड़ी ही ना, क्यों ठंड में ठंड लाग रही है। छुट्टी आराम कर लेंदी रे। मन्ने ही धोणे हैं ये, पड़ोसी कोना धो के जावे, अर ना तेरी माँ धो के जावे। वे तो कोन धो के जावे, वे तो गेल इब कल फोटो ले रहे श्याम जी की, दिन रात उसका आगे पड़ेंगे। कोई बात कोनी, फिर श्याम जी खुआ देगा इन्हें बिठा के ना। ये खुआ देगा? कर देंगे। नू तो देख ले भाई, अड़ोस पड़ोस तन देख के सुधर जा, पर ना, कोनी सुधरे। हाँ, अड़ोस पड़ोस में तो बुड्ढा है ना, भाज भाज के काम करे, और बुड्ढी सारा घर का काम करे, बहुआं का गैल लाग लाग के। एक म्हारी है, बस। या छाती फूकण ने तैयार रवा है। इब कई देर माथा मार के आ, मन मत करे जिक्रा। रहन दे, फिर माथा मैं भी मार के आई हूँ, मन्ने तो जिक्रा करया कोनी। वो, मैं नू कहूँ थी, मेरी भी बदली होगी अब एक दो दिन में, क्योंकि जिक्रा चल रहा है ऑफिस में, और दूर ही जाओगी अब तो ड्यूटी, तो फिर अप डाउन तो ना हो सके मेरे पे। फिर अप डाउन ना हो तो कम से कम क्वार्टर वगैरह तो मिलेंगे उड़े। हाँ, वो चीज तो मिलेंगी। तो बस फिर उड़े रह लेवांगे। फिर रहना ही पड़ेगा ही, नू थोड़ी ना कि मैं एकली रहूंगी। तो फिर मैं के मना करूं, फिर मेरे कौन सा बिजनेस चल रहा है, हूँ टोटम जाऊं, ठीक है, ओके, मैं सै वो और बेच दूंगा। हाँ, कदे नू कहते हो, मेरे माँ बापू ने भी ले चालिए, उड़े के मैं माँ बापू ने तार कर लूंगी। माँ बापू ने के कर, मैं खुद कहूँ के काढांगे उड़े, आड़े कले ना बुझण देंदे, उड़े तो और फिर तमाशा दिखाऊंगे, वो रेपुटेशन डाउन होगी। मैं तो हमने कही कोना कि सारे रुपये घाल देगी, हमारा खर्चा पानी की ना छोड़ के गई। और ना तो ना, बाबू नू कहा था, पेट पलनिए जावांगे, अपनी बेइज्जती करवाओगे भागवान ये। फिर इन तनु इन कह देना, उड़े जाके बसेरा कर लियो, हमने इतनी दूर दोपहर ना पड़ेगी, आओ और जाओ और कदे पेट पलनिया जाओ, कदे धंधा लेके जाओ, क्यों बिरन माटी कर राखी म्हारी, नु कदे कमा के खा लो ना, आराम से बैठ जाया करो। अरे भागवान, मैं उनका खाटू श्याम में कमरा बनवा दूंगा, बस एक के काली है बस मने जमीन नाम करवा देना, अच्छा चीज अपने भाव में कित्ते जाओ, कित्ते मरो, चीखो। सही कहण लाग रहे हो, इब तो जमीन नाम बाबू का ही है। अरे इब अपन उनका गैल यो बर्ताव करांगे तो वो अपना नाम थोड़ी जमीन नाम करवाओगे। मैं क्या ते ठंडा पड़ रहा हूँ, नुए पड़ रहा हूँ मैं, हैं? अरे और ना दीप धमकी दे था, नू बोला, जाके हम दूसरे बैठ जावांगे अनाथ आश्रम में। तो एक काम करो, इन्हें बुला के ना, और वा जमीन नाम है ना तरवा लो। बस। फिर म्हारे भाਵੇਂ चाहे तम खाटू श्याम में जाके बैठियो, चाहे तम अनाथ आश्रम में बैठियो, हमने कोई मतलब कोना, हमने मतलब है तो सिर्फ जमीन ते है बस, या नहीं चली जा किते। बिल्कुल, पर मानता तो कोनी। मानेंगे जब ना, जब आपां, एक बात बताऊं, जब ये श्याम श्याम करें तो आपणे भी ऊपर मन तै कर लिया कर श्याम श्याम, के जावे है? ऊपर तै करण की जरूरत कोनी, माँ का तो लाडला हूँ मैं, माँ तो मेरी बात मानेगी, और माँ मानेगी तो बाबू मान गया। चाबी तो सै मेरे धोरै, बस लगाण की देरी है, वो मैं लगा दूंगा। बस तो फिर। ठीक है, और सही है, तेरी बदली होगी। आड़ै कोई कैरियर है अपने बालकां का? कोई कैरियर ना है। आड़ै तो खराब माटी है, ये भुगतने हैं फिर। खराब माटी, ये देख ले, ये तो न, वो खेलण जा रहा है उड़ै। और ये बालक सारे ऊत सैं, उसनै और इसा बनाओगे। आपां नै अपने बालक का ये कैरियर देखना है, न कि के नाम है इनकी, इन के है, आज नहीं तड़कै बनना ही है। चल ठीक है, ले, अब मैं बर्तन धो लूंगी। आ जा, ढंग की रोटी खा लिया, आज लिया। रोटी बना। पाछै में, पाछै धो लिए इनने। रोटी घाल के दे दी। इनने गेल पड़ी रह तू भी। ले भाई, छोरे नै टेम नहीं जमा भी, भाई इधर बैठ जाऊं, बतला लूं, है, कोई मतलब नहीं। भाई के करूं, पेपर सिर पै आ रहे हैं, पढ़ना तो पड़ेगा। हाँ, यो काम भी जरूरी है। फिर नू बता किमे ध्यान लागै है कोन्या पढ़ाई में, अक नू चली जा है? किसी बात करे भाई, आज तक कदे फेल होई हूँ, कदे नंबर कम आए हैं, कदे कोई उलाहना आया है? अरे देखी, कापी पेज ना पाड़या कर तू, ठीक सै? तन्नै बेरा है ना कुकर आवै कापी। बेरा भाई, पर यो मन्नै कोनी पाड़या, यो पहले तै पाटेड़ा आया था कापी में, लागे दर्जन लेके आया था ना, उसमें आ गया यो। हाँ, हो भी सके है। भाई, मैं न्यू कहूँ थी, मेरा फीस का टाइम आ रहा है, फीस देनी है। फीस का टाइम आ रहा है, कोई बात ना, सेठ तै करूँगा बात, तन्नै तो फीस देंगे लाडो। अरे मैं सोचूं हूँ, पढ़ लिख के ना बड़ी अफसर बन जा, फिर देख मन्नै काम ना करना पड़े, हैं? हाँ भाई, मैं तेरे खातर ही तो पढ़ूँ हूँ, और इस दुनिया में है ही कौन? तू मेरा, मैं तेरी, तन्नै मेरा सहारा है और मन्नै तेरा सहारा है। जब तक मैं नौकरी ना लागूं ना, इतना इतना दुखी हो ले, फिर पाछे अपने सुख के दिन आ जाएंगे। बेबे, वो तो टेम घड़ी है उसे। टेम घड़ी कुछ ना होंदा भाई, सबकी में अपना हाथ में होवे है। जब मैं मेहनत करूंगी, मन लगा के पढ़ूंगी, अब मेरे पेपर बढ़िया चल जाएंगे, तो नौकरी आप मिल जाएगी। मन्नै नू लागे, मेरी लाडो स्याणी होगी। फिर एक काम करूं? हाँ भाई। तो रहने, तू रूस जेगी, बात बता दी तो। ना भाई, किसी बात करे है, आज तक तन्नै कोई सी बात कही है जिससे मैं रुस्सी हूँ? फिर छोरा देख दूं तेरे खातर? भाई, बस तू मन्नै या बात मत कह्या कर, और चाहे किम्मे कह ले, कितनी बार समझाऊं तन्नै, मन्नै इबे ब्याह ना करना, मन्नै इबे नौकरी लागना है, अपने पैरां पर खड़ा होना है। जो मेरे भाई ने मेरे खातर करया है, वो मैं पूरा तो नहीं चुका पाऊंगी, पर जितना मेरे तै बनेगा, उतना मैं तेरे खातर करूंगी। लाडो, तन्नै किम्मे करण की जरूरत ना है, इबे तेरा भाई बैठा है। बस मैं सोचूं हूँ, आज माँ बाप जिंदा होंदे ना, तो उनकी कितनी खुशी होंदी कि म्हारी बेटी पढ़ण लाग रही है और आगे जाके अफसर लागेगी। भाई, वो कह्या करें ना, कोई भी माँ बाप अपने बालकां नै छोड़ के या बालकां तै दूर होके कोई राजी नहीं होंदा, पर भगवान का आगे किसी की ना चाल्या करे। अर एक बात और, मन्नै तो माँ बाप कदे देखे ही कोनी, छोटी सी थी जिदे गुजर गए थे। मेरा तो माँ भी तू अर बाप भी तू। कोई बात ना लाडो, मन्नै देख राखे माँ बाप तो, फिर के चारा है, तो भगवान नै जो प्यारा हो ना, वो उसे नै बुलावै सै। अरे फिर एक और बात, अच्छे माणसां की ओड़ै भी जरूरत होंदी होगी, धरती पर जरूरी है, उन अच्छे लागे, वो बुला लिए। बस भाई, तू है ना रोज की रोज ये बात मत करया कर, ठीक सै नी? उनकी आत्मा नै शांति नहीं मिलेगी। अपने माँ बाप भी न्यू सोचेंगे कि हमने इतने बुरे कर्म कर राखे हैं, जो म्हारी औलाद म्हामी नै याद कर कर रोवे है, जबकि हंसना चाहिए। ठीक सै लाडो, मैं लेट हूँ, और फिर लाला रोले करेगा, और ल्या के दूंगा तन्नै रुपये, तड़के भर दी तेरी फीस है। ठीक सै भाई, हाँ, जाओ तुम। ना, और तो किम्मे ना चाहिए भाई। बता दिए मन्नै, घर का सामान। इबे धरया है भाई, खाणी आपां दो ही हाँ, के लागत हाँ। ठीक सै, जाऊँ मैं। ठीक। और ध्यान रखिए। भाई तन्नै रोज रोज कहंदी किमे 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 अच्छा कोनी लागे। मन्नै भी मेरा बेरा है, मेरा भाई कितनी मेरी फिक्र करे है और कितने दुख दर्द तै मन्नै पढ़ाण लाग रहा, लिखाण लाग रहा। भगवान, बस मेरी यह तमन्ना है कि जल्दी करके मन्नै कोई नौकरी लाग जाए और कोई इतनी बढ़िया नौकरी मिले जिसपे मेरा भाई बैठा खावे। अरे छोरे, ये टाइम है घर आण का, हैं? सेठ जी, राम राम। तन्नै न्यू बेरा सै कितने गेरा खाली जा लिए? यो सारा माल इतना पड़्या सै, इतने संज ल्या राखे, यो ट्रैक्टर भाई पीसे लाग रहे हैं संजा के। सेठ जी। है। मन्ने बेरा पीसे लाग रहे, तो थोड़ा घर में काम हो गया था। अच्छा। हाँ। भाई, तेरे रोज के बहाने हो गए, घर में काम हो गया था, टेम पै आवै, सवेरे सवेरे ग्राहक खाली जावे, सुथरे लागे सै, हैं? सेठ जी, कोई बात ना, तड़कै टेम पै आ जाऊंगा आज। कोई बात ना। अरे, मेरा इतना पुराना काम चलण लग रहा है, और शामी जब मेरा दुश्मन का कलेश रहना है, तो मेरा कितनी तकलीफ हो सै, हैं? और मेरा काम खाली पड़ा सै, ये सारी ट्रैक्टर ट्राली खाली पड़ी। कोई ना, ये भर दूंगा, 10 मिनट में ट्राली भर दूंगा मैं। न्यू बता, मैं तन्ने पीसे देने में कमी छोड़दा हो? तू मांगे जितने पीसे दूं, हैं? एडवांस तू ले जा मेरे पे। ना सेठ जी, वा बात ना है। फिर दिक्कत कड़े सै, बताइए भाई। बस दिक्कत किमे कोन्या, किस्मत में हो रही दिक्कत तो। घर ने ना वो बाहर ने थोड़ा चावल बना लिए, बोले, "भाई, चावल खा के बना चले जाइए, भूखा बना जागा।" बस। अच्छा। उनमें टाइम लग गया। भाई न्यू सै, एक काम करया कर, तू टेम तै आ जाया कर, सी रोटी मैं घर तै मंगवा दूंगा, सेठानी बना देगी फालतू, उरै आके खा लिया कर, लेकिन भाई काम जरूरी सै। कोई ना सेठ जी, तड़कै टेम तै आ जाऊंगा। हाँ। अच्छा, अच्छा, एक बात कहनी थी सेठ जी। हाँ, बता। मन्ने 10 एक हजार रुपये की जरूरत है, बेबे की फीस देनी है। 10,000? हाँ। एकदम इतने रुपये? फीस भरनी है कॉलेज की। किसी बात करण लग रहा सै? 10,000 तो तेरी सारी महीने की तनख्वाह है, और तन्ने एडवांस दे दूं, हैं? फिर तू आवे ना कोन्या? ना सेठ जी। ना, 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 ना। कित कोन जाऊं मैं? तू तो मन्ने पागल बनावे सै भाई, आए बिना एडवांस ले जा सै। सेठ जी। ये तो कमी सै, दूसरे में रख नहीं सकता। मजबूरी है मेरी। नहीं, एक बात बताओ। अच्छा। मन्ने कदे आनाकानी ना करी काम में, थमने जो काम बताया ना, मन्ने वो ही काम करया है। फिर मैंने कमी छोड़ी भाई पीसे देने में, न्यू बता दे। तो जद तै थारे पे मांगण लाग रहा हूँ। अरे उरै के बेरा पाड़ के देख, 6-6 महीने कोन देवा कोई तनख्वाह। अरे मैं टेम तै पहले दूं सूं। सेठ जी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरी ये साथ दियो, बेबे फीस भरनी है। अरे ठीक सै भाई, तू तो मन्ने पंगला दे, इतना तो बुरा मैं भी कोन भाई। मन्ने भी बेरा सै गरीब आदमी का काम कुकर चाले सै। ठीक सै, शाम ने ले जाइए, अरे तावला सा काम कर ले, ठीक सै ना? ये भर दो ट्राली। पीसे मांगने शुरू कर दिए मेरे। ठीक सै, कर तावला तावला। ठीक है सेठ। मेरे बाबा, आजा ना दरस दिखावण ने, ओ सांवरिया, पेटी की धीर बंधावण ने। सर पे हाथ तेरा हो बाबा, सारे संकट कट जाएंगे। जगमग नैया डोल रही है, झाल भंवर की डट जाएगी। ओ मेरे बाबा, आजा न पार लगा। हे बाबा श्याम जी महाराज, ओम श्री श्याम देवाय नमः, ओम श्री श्याम देवाय नमः, ओम श्री श्याम देवाय नमः। बाबा श्याम जी महाराज, घर में सुख शांति राखिए, बहू में, बेटा में, पोता में, पोती में, सारी बीमारी तै दूर राखिए बाबा श्याम जी महाराज। ओम श्री श्याम देवाय। जय श्री श्याम, जय श्री श्याम। सुनीता, बेटी, बेटी, ले प्रसाद ले। जय श्री श्याम माँ। जय श्री श्याम। आज नू कुकर? अक मैं सपना सपना देखूं हूँ, तू तो मन्या ही कोन करे। मैं तो ना मानू थी, पर सब कुछ इसकी लीला है। ये चाहो तो के नहीं मनवा सकता, इसका आगा किसी का जोर कोन्या। यही बात मैं समझाना चाहूँ थी कि इनकी नजरिया में ना सारी चीज है, टोटा भी, नफा भी, हारी बीमारी और सब संकट ते दूर करण आला यो है एक हारे का सहारा बाबा श्याम हमारा। आज के बाद में माँ थम एकले जोत बत्ती कोन्या करो, मैं भी थारे गैल बैठ के जोत बत्ती करया करूंगी। और अच्छा। खाटू श्याम मैं भी चलूंगी थारे गैल इब की बार। पक्का चलेगी? हाँ, पक्का। ठीक सै बेटी, बाबा श्याम जी महाराज। जय श्री श्याम बाबा। बेटी, आज तो तन्ने मन खुश कर दिया। जो चीज मांग ले ना, चाहे जान मांग ले, वा भी दे दूंगी। ए माँ, बस जान ना तो रहने दे, मन्ने ना आशीर्वाद दे दे। दूध नहाओ पुत्तो को। आ जाओ, मैंने चाय बना रखी है फिर। चल बेटी। हे बाबा श्याम। चलो न्हा आई ठीक सै, धूप बत्ती कर आई के, बाबा श्याम का नाम ले आई। इब ग्यारस आण लाग री सै, खाटू श्याम भी चालांगा। हाँ, चालांगे। अर इब के आपां एकले ना चालां? तो और कौन चालेगा अपने सेती भागवान? या राज की बात सै। अच्छा, राज की बात सै। चल ना बताओ, वो तेरी मर्जी सै। और क्या? पाछे बेरा पाट जा, हैं? हाँ, पाछे बेरा पाट जागा ना। हाँ, वाहे बात सै। हाँ। कोई बात लुकी थोड़ी रहेगी। सही है। हाँ, ले। ले बाबू। जय श्री श्याम बाबू। जय श्री श्याम बेटा। माँ, मैं रोटी बनाऊँ ना, हैं? हाँ, बना ले बेटी। भागवान, एक बात तो बता, आज ये बहू इतनी खुश कुकर सै? यही तो सै वा राज की बात। देख, बहू कितनी बदल गई। अर सब मैं तो न्यू जाणू हूँ, बाबा श्याम की कृपा है। इब के बहू चालैगी अपणे गेले खाटू श्याम। भागवान, और तो सारी बात मानूं तेरी मैं, ये एकदम कुकर बाबा श्याम पर जुड़ होगे, तेल बरगे छिड़के लाग्या करते दोनों धणी बीरां के। आपां नाम लिया करते जिद, अर आखी देखी भी अच्छे कोनी लाग्या करते आपां घरी। अर आज ये बहू इतनी न्यू कहै रोटी बनाऊं सूं, कदे चा पकड़ाई थी? भागवान, एक बात सै, मन्ने दाल में कालो लागे। क्यां का? क्यां का के, कोई जरूरत सै, जरूरत में माँ बाप ने याद करे, नहीं कुण करे, आज किसे ने याद है? एक बात तो सै स्याणा, थारली शक की सुई डिगा कोनी, सारी जिंदगी होगी। बाबा श्याम पे भरोसा सै ना? हाँ, बाबा श्याम पे पूरा भरोसा सै। हाँ, तो उसे की करामात सै, तन्ने बता तो दी। चलो ले, श्याम की करामात सै ना। अर एक बात तो सब और। भली श्याम बाबो करेगा। बहू तै न्यारा छोरा कित जागा, जे बहू मान गई तो छोरा भी मान जाएगा। भागवान, या बात तेरी मैं मानू सूं, मैं तेरी मानदा आया हूँ अब ताई, आज भी तेरी मानू सूं। बस बाबा श्याम की माने जा, हाँ, मन्नत की माने जा। चलो ले, तो तैयारी कर लियो अपने घर की, प्रसाद चढ़ा के ना आवां श्याम बाबा के। ठीक सै। माँ। अच्छा, आ रहे। हाँ। ए, चा मंगवाऊं के? ना, मैं पी के आया हूँ। अच्छा। जिब कल तो थारली बढ़िया, मैं खाटू श्याम जाऊंगी। हाँ भाई। के माला फेर दी है माँ? तू ना नाटिए। मैं के नाटूं था माँ, वाहे बात सै। देख वा ले। मानने लागी तो चली जागी, मेरे के दिक्कत सै। हाँ भाई, हम ही के माला फेर दी, या सारी श्याम बाबा की कृपा सै। बाबू, लागे तो मन्ने किते ना किते श्याम बाबा की कृपा है। मेरे भी हाथ में एक प्रोजेक्ट आ गया बढ़िया। अच्छा। कमाई का बढ़िया साधन सै। अच्छा। अच्छा रे। हाँ माँ। ए बाबा श्याम जी महाराज। सब भली करेगा। मेरे बेटा का बिजनेस बढ़िया चलाई। जो बाईपास नहीं लिकड़े है, इसमें मन्ने टेंडर मिला है, ठेकेदारी मिला है। अच्छा, अच्छा। हाँ। फिर ले ले बेटा। ले तो लूँ माँ, पर बस एक ही दिक्कत है। ओ बाबा श्याम सारी दिक्कत मेटेगा, लेके श्याम का नाम कर दे काम। माँ, नू है, अकेले तो इतना टेंडर पूरा हो कोनी। एक तो साझी मिलाऊंगा और ऊपर तै कम से कम 100-150 लेबर ल्या के गेरनी पड़ेगी। और हाँ, या तो सही भाई, काम वाले तो 50-60 लाख रुपया का टेंडर है माँ। भागवान, एक बात मेरी भी सुनेगी, यो छोरो तो करे बेबुद्धि की बात है। आज भाई भाई ने कोन चाहवे, दूसरो जो पार्टनर मिलाओ, कुण किसका साथ? हाँ बेटा। तो बाबू, तेरी मान लूंगा मैं तो, टाल कर दूंगा। वो तो तू नू बता, कमाई का सै के नहीं सै? कमाई का तो सै भाई। मैं न्यू कहूँ सूं, नू टाल ना करे काम की, सीरी मिलाण की टाल कर दे, एकला ले ले। मैं तो कर दूं सीरी मिलाण की टाल, लेकिन शुरुआत में 20 लाख रुपये चाहिए, जा मारी मिलाऊं हूँ मैं तो। एक बात सुन ले बेटा, सीधी नीत रखो ना, श्याम बाबो सब भली कर दे तेरी। आडो टेढ़ो चालोगे ना तो कोई आणा जाणी कोनी इन बातां में। ठीक सै बाबू, इब तो मेरी कामयाबी के बीच में थामे हो, और तो कोई है कोनी। जो थाम हाँ भर दो मेरे प्लान पे, तो मैं कामयाब हो जाऊंगा। भाई, बाबू के हाँ भर दे। क्यों नाटां थे बेटा? श्याम बाबो सब हाँ भरवाओ, पहले उड़े माथो टेक के दरबार में। हाँ। तेरी कुछ आत्मा शुद्ध हो जा। मैं तो न्यू कहूँ, जिस दिन मेरा काम शुरुआत होगा ना, थारे हाथ हाथ करवाऊंगा। पर माँ, मैं बात करके आऊँ बैंक में, लोन मिल जाएगा मन्ने 20 लाख रुपया का। अच्छा। हाँ, पर चक्कर यो है, जमीन है ना, उस पे लेना पड़ेगा। जमीन पे, खेत आली पे? हाँ माँ। भागवान। बेचां थोड़ी हम आपां, लोन ने तो लेवां हां, सब ले हैं, सब केसीसी बनवा रहे हैं, उस तरह लोन लेवां हैं। बाबू, कमा के ना मैं तारूंगा। हाँ बेटा, किसी बात करे सै, कदे मन्ने लोन लिया ने, कदे तेरे दादो ने लोन लिया ने, नू कहा करे लोन लेन जमीन पे, वो नू सोच ले आपकी माँ पे लोन ले सै। अर नू कहा कर भागवान, उरन सुन स्याणा स्याणा, धरती नू कहण लगी, भाई मन्ने ना धरियो, तू धरे जाइए, तन्ने मैं छुटवा ल्याऊंगी, अर मैं तेरे तै कोन छुटूंगी। तू उसमें पैदा हो जा, आपे छुटवा लिया धरती तो मालिक ने। बाबू, कित पुराने ख्यालां में खोण लाग रहा है। आजकल रुपये न रुपया कमावे है। और आपां कौन सी बेचां हां? स्याणा, सही कहवै छोरा। जब काम चालदा हो तो दुआ दे लोन। भागवान, तू तो करे बावली बात, फैसलो सोच समझ के लेणो चाहिए। बाबू, मैं तो मजदूर की ढाल काम करूंगा, न्यू करियो थाम बैठ जियो टेंडर पे, अर सारा काम थारी देख रेख में होगा। थाम मेरे गेल ही रहियो, मैं कौन सा एकला, मन्नै तो सहारा हो जाएगा थारा। भाई, सहारा हो जा ने, तेरे माँ बाबू नै यो भय लाग्या सै, टुकड़ा पहली ही कोन था, या धरती और तेरे धरवा दूंगा। स्याणा। मिले कोन, टुकड़ा मिले कोन। आज भी या बात कह, बाबा श्याम की किरपा तै अपणा सारी चीज मिलेगी। देख, बहू बाबा नै मान्या ना करदी, वा मानण लागी ना, अर छोरे नै टेंडर मिल गया, फिर उस पर भरोसा राख। अरे माँ, सब ताने मारे हैं, न्यू कहे हैं, बेरोजगार सै, काम कोनी करता। बेटा। माँ बाप की रोटियां पे पड़े है। माँ, मैं भी कामयाब होना चाहूँ। अरे बाबू, हाथ जोड़ूं, इस बार कोई गलती ना करूं। भाई, हाथ ना जोड़े, तेरी माँ मैं फैसलो लेके तेरी माँ तन्नै बता देगी। और लोन भी बाबू थारे नाम ना बणे, क्यों थारी उम्र हो रही 60 साल। बाबू, बैंक में सारी तहकीकात करके आऊं मैं, लोन थारे नाम कोनी बणे, क्यों थारी उम्र 60 साल तै ऊपर हो ली, पेंशन बण रही है, हमने जमीन उतरवानी पड़ेगी। जमीन उतरवानी पड़ेगी? ना भाई ना, मेरे बस की बात कोनी, मैं जमीन कोन उतरवाऊं। अरे बेटा, तू कर ले काम, जा। अरे श्याम बाबा सब भली करेगा, तू चिंता ना कर। ठीक सै। स्याणा, किसी बात करे है? भागवान, मेरी बात भी सुन ले, तेरी मैं सारी सुन लूं। आप ही दो बार इसने धंधो छिड़वा दियो, दोनों बार फेल कर दियो। पेट तो भरेगो के, तू बता दे। के बेरा, इब काल तो श्याम जी महाराज सुन ए लेगा। अर देख, सारा जिक्र हो रहा है, बाईपास लिकड़े है, छोरा नै काम चाहवे है। न्यू बता, यो गट्टे भिड़ांदा हांडेगा गलियां में, तो जमीन नै के सिर पै धर के नाचेगा, खेत में काम ना बणै इस पे। भागवान, मैं तेरी एक बात भी कोन मोड़ी, अर या बात भी कोन मोड़ूं। तू कहेगी नै, मैं उस तरह चालूंगा। राजी सै? मैं तो न्यू कहूँ हूँ कि या जमीन है ना, को म्हारी नै अर को बडेरियां की थी नै, कोई छाती पै धर के ना ले गया। आपां नै भी न्यू जाणा है, मरिया नै चला जगाना तो जमीन मिलेगी ना। आज भी इसकी सै अर तड़के भी इसकी। तेरी खुशी में खुशी सै मेरे। तो ठीक सै, राजी? तरवा दे स्याणा। हाँ, जमीन कित ले जावां था, मेरे पास छड़े की सै। और यो छोरा कहवे ना, जो कर दे। ठीक सै। और मैं तो न्यू कहूँ इसका नाम में करवा दे, आपे आपका हांडेगा, कागज पत्तर कर दे। तू भागवान कहेगी ना, उस तरह करवा दूंगा। ठीक सै, बाबा श्याम जी का भरोसा। हाँ, सब इस पे भरोसा रखूंगा। इब ताईं तेरी कोन मोड़ी, 60 साल की होगी, इब के मोड़ूंगा? मैं रोटी घाल ल्याऊं दो। हाँ, रोटी घाल ल्या। बहू ल्याओगी तो रोटी। चलो, बहू के हाथ की खा ल्यां रोटी। ए सुनीता, रोटी ल्या दिए तेरे बाबू नै, ए। भेजिए रे करण नै। के बात, किसी टेंशन में बैठा है? इब क्यां की टेंशन होती बावली, 20 किल्ले का मालिक सूं। तो फिर आड़ै के कर रहा है? चाल इब, मेरी भी बदली होगी इब तो। तेरी बदली होगी, सारे काम बदलांगे इब तो, ना तो यो घर, इस घर में रहना है, अर ना आड़ै इस माहौल में रहना अपन। फिर बाट किस चीज की देखो हो इब? चालना ही चालना ही, चलो, जमीन अपणा नाम होगी ना। बाट एक चीज की देखूं हूँ, बढ़िया ग्राहक लाग रहे हैं। बढ़िया ग्राहक? क्यां के? हाँ, जमीन के बेच के और तो सब के में साफ करके फिर चल लांगे ना, यो घर छोड़ना, ना या जमीन छोड़ना, ना वो प्लाट छोड़ना। तो याही तो बात मैं थारे तै कहूँ थी। अक आड़ै जमीन पड़ी का के करांगे? आपां नै के बोणी थोड़ी ना है, बेच के अपणा प्लाट ले लेंगे, नहीं जमीन की जमीन ले लेंगे। कुछ भी लेवां, अपनी जिंदगी बढ़िया जीवांगे। न्यू थोड़ी टुकड़े थोड़ी बण के रहना आपां नै, बढ़िया ऐशो आराम की जिंदगी जीवां, बढ़िया कोठी लेवांगे, शहर में जावांगे। ठीक सै, फिर तैयारी कर ल्यो। ठीक है। अरे मेरा रहण जी ना करता, ना मेरा जी लागता, 24 घंटा रे श्याम, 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 श्याम हुई रहा है। वो दिखावटी 2-3 दिन कर लिया था बस, ये मेरे बस की ना आयो इतना दिखावा करना। अच्छा, तू भी बड़े तिलक तलक तो कसूते लगाण लगी थी। तो मैं तो एक बार तन्नू जाण्या, वो सच्ची भगतनी बन गई या तो। ना, भगतनी तो नू है, मैं बन भी जाऊंगी, पर इनकी सेवा मेरे बस की ना है। एक नंबर की ढोंगण बन रही है, कसूते ढोंग करे है। तेरा काम तो करवा ही दिया। हाँ, या बात मानू हूँ मैं। तेरा पल्ला तो किमे ना था, ना तेरा बस का था। शुक्र मना कि मन्ने आगा ले लिया। जमीन बिकती है, वो कौन सा रहा नया आईफोन, वो लेके आऊंगा तेरे खातर एप्पल आला। देखांगी किसा लेके आओ, वो तो मैं अपना अपना ले लूंगी। मैं कौन सी अपाहिज थोड़ी ना हूँ, कमाऊं हूँ, अपने पैरां पर खड़ी हूँ इसी तो। इतने बड़े बड़े तो ताने ना मारा कि जमीन बेचेगा जब तू मेरे तो आईफोन लेके देगा। समझा नहीं, इस तो अपने भाई बस पूरे सपने पूरे थोड़ी हो रहे हैं। जमीन बेचांगे जब सारी चीज होंगी। या तो सही फिर, न्यू अपनी भी लाइफ बन जाएगी, अपने बालकां की भी। हाँ। तू ना चाहती एक नौकर काम करे तेरे नीचे, है, तने कासण ना धोने पड़े, इन हाथां में सिर्फ मेहंदी लगी रहनी चाहिए। इन हाथां में छाले पड़ रहे, हाड़ा काम कर करके घिस गए। ना ले, सारे काम हो जाएंगे, तन्ने बेड पर उठने की जरूरत कोनी। बस तैयार होके अपनी ऑफिस, एक ड्राइवर छोड़ दूंगा और गाड़ी ले दूंगा, ले जाएगा, ले आएगा। ठीक सै फिर। ठीक है ना? कर ले फिर तैयारी अब। तैयारी सै, बस फोन आने की देर सै, कितने रुपए लगाऊं? फिर फोन थाम ए कर लियो ना, अगले ने जरूरत थोड़ी ना, जरूरत तो आपां ने है। मैं फोन करूंगा, खर्चा इनने बेचनी वो है, मजबूरी है। इस बुड्ढा ने, इस बुड्ढी ने भड़क ना लागण दिए, नहीं बेचण नहीं देंगे ये। अच्छा, बुड्ढा बुड्ढी तै याद आया, न्यू करिए, मैं जाऊं हूँ, न्यू कह देंगे छोरे ने धक्के मारे, और तू फिर भी बहू है, और कर भी देगी यो काम, धक्के मार के काढ दे इनने। तू पागल हो रहा है, सारा भांडा मेरे सर पर फोड़ूगा के तू? चल ठीक सै, जिस तरह तू कहेगी ना, उस तरह तेरे गेल खड़्या हूँ मैं। बस तो फिर इतना साथ मिले, पाछे तो मैं पानी में आग लगा दूं। एक बात सै, बामण कहा करे ना, बोले 36 गुण मिलने चाहिए, 36। अपने तो सच्ची मिल गए 36 गुण। पानी में तू लगाओ, पानी में मैं लगाऊं। चल तो फिर तू इतना वो काम करे, इतना मैं इनका काम कर दूं। कर देगी? ये दोनों काम हो जाएंगे आज। पक्की बात है ना? पक्की बात है, आ जा। दोनों के दोनों। हाँ। हाँ बेटी। चलो, और निकल जाओ। के करण लगी बेटी? बेटी, सही करण लाग रही हूँ, जो भी करण लाग रही हूँ, थम सिखाओगे के मन्ने, सही के है, गलत के है? ए बेटी, बात तो सुन। के बात रहेगी सुनानी? जब मैंने कह दी एक बार, कोन्या सुननी मन्ने बात थारी। तो न्यू बता, हमने ऐसा क्या कसूर कर दिया बेटी? उस दिन तो तू न्यू कहती, अब मैं भी तेरे गेल खाटू चलूंगी, आज तेरा हो रहा हूँ। अगर उस दिन तेरे बात ना बोलती तो हम के बारे जमीन नाम करवाते? इतनी भली ना है तू। इतनी सुधी संतरी ना है, निकल मेरे से। चल। ए बेटी, निकल। बेटी, ए बेटी, अब किस जाऊं? उठ ले जा। भागवान, उस दिन मैं के कुछ होते ते मेरी एक बात कोन मानी। मैं कोन को तो दाल में काला। के बेरा था कि न्यू बदल जाएगी। अरे भागवान, इस करी कोई कित जाओगे जाना? किते चाल, कित चलांगा भागवान? सरकार ने घणी सुविधा कर राखी सै, बुढ़ा आश्रम बना राख्या सै। ये सरकार ने सुविधा कर राखी है, जे औलाद ने समझा दे। बुढ़िया खातर वृद्धाश्रम बना राखे हैं, वो औलाद खातर बना देने, ऐसा कोई नियम अक माँ बाप ने घर तै ना काढे। भागवान, अपने औलाद को ना भी राक्षस जान दो, और आने वाली भी राक्षसनी सै सेती। या गाड़ी भी धोरे को टप गई, न्यू कोनी मारो ऊपर को टप जे। ऊपर को टप गया तो क्या नहीं दुख देखना पड़ा। और भागवान, देख, औलाद जामी जा सै सुख खातर, वो बुढ़ापा में सुख दे देंगे। और अपने सेती अपना कोई ना कोई माड़ा कर्म करेड़ा सै भागवान। श्याम बाबा भी कोन सुना अपनी, इनने कोई सतबुद्धि दे। घर से बेघर हो गए। वो काम तैं करवाए भागवान, मैं नाटू रो साफ। भाई, मैं मेरी तरफ तै तो बढ़िया करके आई पेपर, बाकी देखो रिजल्ट के आओगा के नहीं। तो तू चिंता क्या कर रही है? पेपर बढ़िया करके आई है ना, हो जाएगा बढ़िया, ऊपर वाला सुनाएगा। किसी बावली बात ना जे तू। भाई, बावली बात तो होएगी ना, मेरा घबराहट हो रही है। जब पेपर क्लियर ना होया तो मैं पुलिस ना बन पाऊंगी। तो पेपर क्लियर ना है, दोबारा फेर पेपर दे लिए, की आट लग गए सै? आट तो लग गई है भाई, गांव वाले के कहेंगे कि हाँ देख फलाने की बेबे जान लग रही, उसका भाई ने दिन रात मेहनत करी थी, और या उसके अरमानां पर खरी ना उतर पाई। देख मेरी बात सुन, दिमाग पर ना इतना जोर ना गिरा, यो दिमाग आगे बहुत यूज करना है तने, और चिंता ना करे, बाबा श्याम भली करेगा, सारे काम सही हो जाएंगे, भड़क ना लिया कर तू। हाँ भाई, ठीक सै, जुकर तू कहेगा ना, मैं न्यू ही रहूंगी। पर है ना, मेरे टेंशन इतनी हो रही दिमाग में कि ये बात दिमाग तै लिकड़ती ही कोन्या। लिकड़ जी, देख, मंदिर सै, इसमें धोक मार ले और सारे काम सही हो जाएंगे। के ठिकाना स्याणा, आज ये मंदिर में बैठांगे, अड़े मांग खा के टाइम पास कर लेंगे। ये बताओ स्याणा। ए बाबा। राम राम। राम राम। राम राम। के हो गया? थम रो के तो हो, और वो ही मंदिर आगे, के बात सै? ये तो क्या, ये तो सुनाने आया। इसे का करो माँ और कड़े जावां। बात तो बात ठीक सै, फिर होया के, न्यू तो बताओ ताई। ए बेबे, जिसके अपने रूस जां नै, वो के बतावेंगे? अपने रूस मतलब समझ में ना आई, के कहो, के नहीं, अपने रूस। समझ में के आवै सै? या तेरी ताई सै नै, सारा कर्म या करे सै। ने थोड़ा जमीन नाम करवा दे, इतने थोड़े से करोड़। इसमें गलत क्या कर दिया? बांके नाम करवा दिया करे जमीन तो। हमने तो गलत ना करया, पर म्हारे गेली तो गलत हो गया ने। जमीन नाम होने रे बहू ने 12 धक्के मार दिए। अच्छा। अर छोरा भी भीतर तै ना लिकड़या, न्यू कहण खातर मेरे माँ बाबू ने ना काटे। इब हम कड़े जावां, सारे मंदिर में मांग भाई, अपने भी माँ बाप कोनी, इनके भी टाबरां ने घर तै बाहर काढ दिए। लागे भगवान ने अपने तो माँ बाप दे दिए। ठीक सै लाडो। इनको पूछ लिया अपने। सुन ले, अर इनकी भी सुन लेगा, मानेंगे तो। इनके माँ बाप नहीं है, वो माँ बाप की कदर जाणे। इनके माँ बाप तो माँ बाप की कदर कोनी जाणे। आए देखी, म्हारा जमीन की सेवा कोनी करी। तो एक काम करो, थम म्हारे गेले चालो, क्योंकि म्हारे भी माँ बाप कोनी, हम बाहण भाई हाँ बस। आओ, देख। हाथ जोड़ा। मंदिर में आए हो ना, तो न्यू सोच लो, आगे तो हमें रोना पड़ेगा। म्हारे माँ बाप तो ना, अर हम माँ बाप मान के ना, हम सेवा कर लेंगे, हमने सेवा करने का मौका मिल जाएगा। म्हारा ही नाम करवाने ने किमे कोनी। हमें ना कुछ कोनी चाहिए। हमने बस माँ बाप चाहिए हैं। अरे कोई लालच में भरया है, म्हारे तो पीसे पासे भी कोनी। तुम एक काम करो, म्हारे गेल चाल के देख लो, एक दिन रह जाओ म्हारे धोरै, जै थामने किमे दिक्कत लागे, म्हारी सोच में किमे गड़बड़ी लागे तो तुम वापस आ जाइयो। म्हारा दूध कड़ा बाजी होने के आगे रख लो, बाबा के जाया करो। अच्छी बात सै तो। पर किसे ने म्हारा जाणा अच्छा लागे, किसे ने ना लागे। थम म्हारे गेल रहोगे ना। और दुख तो यो है कि श्याम बाबा की आड़ लेके ना म्हारे गेल धोखा से उसने। चलो, घर में चलो हमारे। चलो। हाथ जोड़ो, ना पियो ना। हमारा धक्के ना मारी। ना, धक्के ना मारा सारे। म्हारे तो कोई गलती हो ना, हम धमका दियो था हमने, फिर हम धक्के ना मारा। चलो। हम जैसे दूल्हों का खाटू वाला है, हम जैसे दीनों का आधार। आंसू आंखों के पोंछे, आंसू आंखों के पोंछे, आंसू आंखों के पोंछे करता है प्यार हो, आंसू आंखों के पोंछे करता है प्यार, खाटू वाला है हम जैसे दीनों का आधार, खाटू वाला है हम जैसे दीनों का आधार। भाई, मैं पाणी ले आऊँ तब तक। हाँ, पाणी ल्या दे और थोड़ी थोड़ी चाय बणा दे। ठीक है भाई, हाँ। बनाओ। और अच्छा मैंने मैं बैठ बेटा। बुखार भी हो रही थारे तो। ऊपर आ जाओ। बेटा, बीमार सा ही चल रहा बस। यूं है। कोई ना, मैं दवा दूंगा दवाई, चिंता लेने की जरूरत ना थामने। मैं तो बेटा ही मालिक तै या अरदास करूँ सूं, ठा ले। ये उठा ले। बावली हो रे एकदम। बेटा, तन्ने म्हारे तै या पूरा दिया। दुख सुख जी। आराम कर, तेरी माँ की जिंदगी तेरे लाग गई। ना, मैं तन्ने सोचूं हूँ, मन्ने माँ बाप मिल गए, अर सेवा करण का मौका मिल गया, नहीं तो मन की मन में रह जाए, जो मेरा माँ बाप होंदे तो मैं उनकी सेवा करूँ। अर यो मौका भी हाथ में आया। पाणी को न्यू आया है, पी लो। सांस ढाई। हाँ, अर मैं ना एक बार डॉक्टर के जा आऊं। क्यों? बाबू को बुखार चढ़ रही है। हाँ, ठीक सै ना। अर थम आराम करो, एक काम करिए, बैठक में जो नए बिस्तरे ना, वे बिछा दिए, ठीक सै, आराम कर लेंगे। ठीक सै भाई। हाँ, मैं जा आऊं डॉक्टर के। हाँ। देख सै ना, जिसकै सै ना, उन्नै तो होया की कदर कोनी, अर जिसकै ना सै, उनकै न्यू सै के हम के बेरा माँ बाप खातर के कर दे। हाँ। माँ, इब है ना, थाम ए म्हारे धोरै आगे हो, तो इतने मत ना सोचो। न्यू देखो कि यो थारा घर है अर हम दोनों थारी औलाद हाँ। हमने थोरे खातर बहुत कुछ करया है, बहुत हाड पेले हमने। इब थामने कुछ करण की जरूरत कोनी, घर का एक काम नहीं करना, बस बैठे रहो, नहाओ धोओ, खाओ पियो, अर किमे चाहिए हो ना तो मन्ने के भाई ने बता दियो। देख भागवान, संस्कारी बालक तो ये सै। बेटी, हमने कुछ ना चाहिए, बस दो टेम की रोटी। छात होगी ना, वा ए भतेरी हमने, जिसा देओगे। उसा ए खा लेंगे। ओहो, मैं तो चाय चढ़ा के आ रही हूँ, चाय दे के आऊँ। अरे, ये क्रेशर आले भी मेरे बेटे कति हल्का माल भेज राख्या सै इबकै। उनकै न्यू हो जा सै, जणू यो तो तेरे बंध गया, इबकै बदलना पड़ेगा क्रेशर। देखिए, मेरा चूना मिला राख्या सै, हैं? भाई ने पूरा चाहिए। अरे न्यू कोनी बेरा, मैं भी दो पीसे कमाण खातर बैठा सूं रे। अरे कोई नहीं ले जाएगा तो मैं उरा धर के करूँ के इसका? के करूँ भाई, किमे तो करना ही पड़ेगा। सेठ जी, राम राम। अरे राम राम तो चोखी, के सौदा है तेरा? के हो गया? अरे तू गायब रहा है, बेबे ने पेपर दिवाण ले गया था भाई, तू न्यू क्यूकर भाई? एक दिन की छुट्टी मांगी थी और तू लगा आया 2 दिन। तो सेठ जी, थमने न्यू बेरा है, बाहर जाए पर टाइम लागे, और फिर के आड़े था पेपर, नोएडा जाके था। अरे तो भाई किसी और ने भेज दे रे, ये बता मेरा काम बता, रुक के खड़ा हो गया। तू तो रोज का रोज बहाना करने लग गया भाई। सेठ जी, बहाने करके मन्ने कित जाना है, न्यू बताओ। अरे तो थमने भी आड़े रहना है, मन्ने भी आड़े रहना है। अरे तो न्यू बता, तन्ने एडवांस पीसे देने लग रहा है, मुँह मांगे पीसे तू बता, कर ना क्यों तो बता दे। हैं? सेठ जी, थम नाटे कोनी, जद्दे मारे डट रहा हूँ, नहीं थमने बेरा है, मजदूर ताला डटया ना करे एक सेठ के। अरे तो डट है, मैं तेरी ईमानदारी पे तो तन्ने रख रखा है, वो छोरे तो भतेरे मिल जाए, और तेरे तै कम रेट में मिल जाए भाई, हाँ। लेकिन ईमानदार कोनी मिलते। बस सेठ जी, माँ बाप ने म्हारे तै या ना सिखाई अक किसे गेल बेईमाना करिए। अर मैं तो थारे तै 2000 रुपये लेने खातर आया हूँ। रुपये? अरे इतना का माल नहीं बिकता, इतने तू पीसे ले जा सै, हैं? और सबर पे ले आंदी, पीसे मांगने शुरू कर दे सै। इब तो बोहनी तई होई कोनी। सेठ जी, हैं? मैं ना मांगू है, क्यों सारे काम सही चलण लग रहे थे। अच्छा। फिर मजबूरी है, मन्ने डॉक्टर के रुपये देने हैं। डॉक्टर की? हाँ। अरे कौन बीमार हो गया था रे? म्हारा बाबू बीमार हो गया था। बाबू कित गया भी हो? तेरे तो माँ बाप थे कोनी भाई? हैं? सेठ जी, मेरा माँ बाप ना थे, हाँ। लेकिन ये मेरा धर्म के माँ बाप सैं, अर वो बीमार हो गए थे। धर्म के माँ बाप? ये कित गए भाई? सेठ जी, हम पेपर दुआ के आवां थे। अच्छा। अर वे मंदिर के बाहर आके रोण लाग रहे थे। अच्छा रे। हमने बूझी उनती, हैं? अक के हो गया? बोले भाई, हम छोरा बहू ने घर तै काढ दी, सारी जमीन नाम करवा ली। अच्छा। अर ये म्हारे मारे धक्के। तो सेठ जी, मेरा माँ बाप कोनी थे, उनने मैं घर ने ले आया। वो बाबू बीमार था, उसकी दवाई दवा दी। अरे छोरा, किमे तू नई कहानी तो नहीं बनावे सै? कदे पीसा का बहाना, मैं तन्ने पीसे न्यू दे दूंगा। फिर भाई, झूठ ना बोले। सेठ जी, एक काम करो। हाँ। मैं आड़े हूँ, थम घर में जाके ना अर देख आओ। चलो भाई, इतना मेरे तो टाइम तो कोनी, कदे न कदे आऊंगा मिलण ने भी। अगर वे इतने दुखी सैं ना भाई, तो तू बहुत बढ़िया काम करण लाग रहा है। देख, इतना माड़ा मैं भी कोनी। अगर वे बीमार सैं तो जरूर दूंगा पीसे भाई, हैं? दवाई तो दवा दी, वो डॉक्टर के देने थे। चलो एक काम सै, शाम ने लीजिए। अरे तन्ने सै ना, वो ट्रैक्टर खड़ा सै, अरे भाई फटाफट भर दे ट्राली, हैं? अच्छा, मैंने वो था, एक बार गाड़ी ना आई क्रेशर की। अरे गाड़ी की आओगी भाई, मार देखी। की बात है, तू कहंदा कोनी क्यों नहीं उड़े, हैं? मैं तो घणी कह गया था, ये गलत था, मैं रद्दी माल भेज रखा है। रद्दी तै तो अपना धंधा ठप होंदा जा सै, किस तरह चलेगा कहूँ? सेठ जी, मार्केट पिटवाऊंगे अपनी। इब का मन्ने जाना पड़ेगा छेती, ठीक सै ना? थम जाओ तो है कोनी, फोन कर दो हो भाई, क्रेशर भेज दिए चार ट्रक। अरे रोज रोज के जाऊँ, तो मन्ने सोचा रोज का डेली का ले आना सामान, हैं? एक ही बंदा मंगावा, सबके बदलना पड़ेगा मन्ने जाके, ठीक सै? ठीक सै। तो तू जा, सट सट काम कर ले जाके। ट्राली भर दूं भैया। हाँ, भर दे। छोरा यार, झूठ तो कोनी बोले, लेकिन उनकी मजबूरी होगी। चल, ले जाएगा भाई बेचारा। भाई इतनी सेवा करे सै तो। कोई बात ना, मालिक और देगा अपन तो। ठीक सै भाई। देखिए, दस्तखत का सारा पत्ता पड़ जाए मेथी में। माँ, माँ, क्यां में लाग रहे हो? एक खुशखबरी है। बता। मैं पुलिस का पेपर दे के आई थी। हाँ। और उसमें मैं पास हो गई। अच्छा बेटी। हाँ। नौकरी मिल जाएगी ना तन्ने? ए माँ, ये मैं पुलिस में लाग जाऊंगी। हे भगवान, श्याम जी महाराज, बेटी, भला हो, न्यू कह रहे हैं, अंत भला का भला। माँ, भगवान का भला नहीं, भला तो थारा है। थाम ए जो म्हारे धोरै आगे। बेटी। हैं? थारा आशीर्वाद था। नी मन्ने तो कती भी यकीन नहीं होंदा कि हाँ, मेरे गेल नू भी हो सके है। ए बेटी, हम तो इसे फूटोड़े कर्मां के हाँ, इसे किसी बात, किसी बात करे माँ। वो कह्या करें ना, माँ बाप के आशीर्वाद होया करें ना, तो बेटा बेटी बेरा नी कौन सा पर्वत पर चढ़ जाया करें। और ये तो सिर्फ एक छोटी सी नौकरी थी। खुश रह। भगवान। अरे भाई। लो भाई भी आ गया। श्याम बाबा अपनी इब सुनी सै। देख ले भाई। क्या देख लियो? बता माँ। पुलिस में लागी बेटी। वो ढोब दिया काम भाई, पुलिस में लागी। हाँ। भाई, तू इसे दिन खातर तो मेहनत कर रहा था कि तेरी भाण अपणे पैरां पर खड़ी हो जाएगी और तन्ने कमाण की जरूरत ना पड़ेगी। वा तो बात ठीक सै, फिर मैं जाऊंगा तुम्हें साधन लेके तो फाइट चलाणा पड़ेगी मेरा। ना भाई। लाडो, मन्ने तो या ए आस थी। अरे तू क्या सोचे? मन्ने इस बात का ना बेरा। बावली, रिजल्ट आया ना, सारां पहला मेरे तो खबर आई थी। अर तन्ने बेरा, इतनी खुशी हो रही है, मैं किसी का जाहिर नहीं कर सकता। अर ये तो नौकरी लाग जाएगी, अर फिर अपने दुख के दिन भी चले जाएंगे। वो सारी बात तो ठीक है भाई, लेकिन इब तन्ने काम पे नहीं जाणा है, ठीक सै? बावली, किसी बात करण लाग रही है? वो सेठ घर नै आ लेगा, जब मैं काम पे ना गया तो। कोई बात कोनी, आण दे लाला ने भी, भीतर घेरांगे। ना बेटी, तन्ने बेरा है के? काम से जड़ा कर्म से। माँ, तन्ने कोनी बेरा, उसने बहुत दुखी राख्या मेरा भाई, एक दिन की छुट्टी नहीं दी उसने। लाडो, तन्ने न्यू बेरा ने, उसका सारा अपना घर चलण लाग गया। फिर उन्ने इतना दे रहा रपिये। हाँ बेटी। जीणा हराम राख्या करदा तेरा। अब बस, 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 तू इतना मेरी भी सुन ले बेटी, इब अपने एक काम करो, श्याम बाबा चालां ग्यारस में। ठीक सै बाबू, मैं ना किमे हलवा हलवा बना लूं, हैं, फिर प्रसाद चढ़ा के आवांगे। ठीक सै माँ। प्रसाद चूरमा चढ़्या करे बेटी, चूरमा बना लिए दो रोटियां का। ठीक सै बाबू। हाँ। किमे बना देगी, वो ही चढ़ाया, बाबा के नाटै। ना, बाबा के नाटै। न्यू बताओ, कद चलना अपन? ग्यारस में चलना अपने। जरूरी है बाबू, ग्यारस में चलना? तो? पहले कोनी चल सकते आप? अरे दो कल बारिश की लागेगी भाई। तो बेटा, भगवान का दरवाजा सब खातर खुला है, कदे भी जागे ना अलख जगा देते हैं। पर न्यू कहा करे, ग्यारस न जाओ जी भाई, मेला भरया। कोई नहीं, ग्यारस में चाल पड़ांगे। और फिर सारे कुर्ते भी लेके देने हैं, धोती भी लेके देनी बाबू की, और माँ तेरी नई ड्रेस लेके देनी। मैं इब्बे गया और इब्बे आया। देख, एक तो वो छोरा, अर एक यो छोरा। एक यो छोरा। डंग डंग को फर्क सै। जिब्बे तो कही करे। भगवान न्यू कहा करे, एक बेल के दो काकड़ियां लागे, एक मीठा, एक खारा। हाँ, एक में मन मन कीड़े भी पड़ जा। हाँ। चलो, जो बाबा श्याम ने कर दिया, वो हमने मंजूर। अच्छा, वो छोरी ने के बेरा हलवा बनाना होगा। हाँ साहब। वो गेट तैयार ना करे यार, पहले ही फोन आने लग गए। सब हो गया गेट तो तैयार, बस ये एंगल एंगल रह रही, ये लगा दी नीचे। तो फिर लगा के ना टेपर। भेज सामान। न्यू है, आपा भी उलाना सर उतरा। आपा रुपये लेने लगे हो जावे अगले पे। बाबूजी, सवेर तो लाइट ना आ रही। लाइट नहीं, समस्या करा के। ये वो जनरेटर में तेल घाल लिया है, अर इब स्टार्ट करके रिब कर दिया काम। कोई बात ना, वो काम तो करवा। और इसका लगा के ना, अरे वेट करवा के। ठीक है बाबूजी। और बता अमन। ठीक, थम के लेना के? बस संभालिया, मैं एक बार जाया वहाँ के काम धंधा लगे। ठीक सै, थम संभाल लो, मैं एक बार काम कर लूँ थोड़ा, है? हाँ, कर। बाबू। बाबू? हमारे। कौन बाबू? बाबू। होश में सै कोन तू? थारा बेटा हूँ बाबू मैं। मेरा बेटा तो काम लग रहा। बाबू। कर ले काम, कर ले। तो नौकरी तो रख दो भाई बाबू ने। अरे के तू अपना दिमाग आया बाहर। माँ। कुण सा भागवान यो? बाबू, थारा बेटा हूँ बाबू मैं। म्हारा बेटा तो काम लाग रहा था भाई, अपना धंधा कर छेड़ रखे थे। माँ। चल। माँ, तेरा बेटा आज कति दुखी हो रहा माँ। जिस दिन तू पैदा हुआ था ना, मेरी कोख का दाग लग गया था, और वो दाग मैं हटके नहीं लगाना चाहती। बस तू मजदूर है और हम तेरा मालिक के माँ बाप। हाँ बस। और तू, मतलब, सुन, बाबू हो रहा भाई, बाबू बुबू कुछ नहीं चाहिए। सुने, अरे बाबू, बाबू, अच्छा कर्म करया कि उन्हें बाबू, बाबू कैसे? अरे क्यों करे भांडा फोड़ा? चल भागवान, रोटी बना ली। तू तो टेंडर ले रहा था रोड का। हाँ। जमीन नाम करवा के लोन लिया था 20 लाख रुपये। तू तो बड़ा ठेकेदार था। वो सपने कड़े गए? आड़े मजदूरी क्यों करता है? सब की मैं लुट गया, पिट गया मैं। तेरा बेटा। मेरा बेटा ना बना। सुनीता सब की मिलेगी। चुप रह, थोड़ी सी नीची आवाज में बात कर। किसे म्हारे छोरे ने सुननी तो म्हारे टुकिया मोर डांगरा। हाँ, बस। तो बात सवा बता, करणी करे वो क्यों डरे, कर कर क्यों पछतावे, बोवे पेड़ वो मूल गए तो आम कड़े तै खावे। तन्ने म्हारे पेट पर लात मारी तो तेरे भी लाग गई। न्यू कहा करे भागवान, बोवे पेड़ वो मूल को आम कड़े तै खा। भागवान, जिसा कर्म करेगो ना, उसा ही फल मिलेगा। अन अच्छा कर्म करया था के दर दर की ठोकर खांदे फिरे थे। चलो, मन्ने दो बात करनी सै। हाँ, तू कर ले, ले। रोटी ला के। हाँ बेटा। हाँ माँ। जिस जगह एक दिन हम खड़े थे, उस जगह आज तू खड़े है ना। देख लिया बाबा श्याम का न्याय। हमने तो म्हारी औलाद मिल गई, पर तन्ने हट के माँ बाप ना मिले। सोच, न्यू कहा करे ना कि पूत का पूत हो जा, पर मात को मात ना होए। तन्ने जो कर दी म्हारे गेले, हमने ओट ली, हम तेरे गेले ऐसा ना करा। तन्ने म्हारे सिर पर छात खोस ली, मुंह में तै निवाला खोस लिया, और पैरां तले जमीन खोस ली। सब किमे खोस के नंगे करके काढ़े थे ना, पर हम ऐसा काम ना करा। इस छोरे ने न्यू ना बेरा लागण दिए, अक तू म्हारी औलाद सै। आड़े काम कर, हम तेरी नजरां के सामने रवांगे, आड़े आवांगे, पर तू हमने माँ बाप नहीं कह सकता। तेरी यही सजा। हे मेरे बाबा श्याम, मन्ने माफ करिए, मैंने मेरे माँ बाप के लिए ऐसा काम करया।